रिकॉर्डिंग स्टूडियो गुरुवालिया बाजार कुशीनगर। डीजे मनीष रक्सौल। हम हरदम जियतानी रे, हम हरदम जियतानी रे यारवा सुनु पीरे में। लागता जाने ना रहली, लागता जाने ना रहली हथवा के हमारा लकीरे में। लागता जाने ना रहली हथवा के हमारा लकीरे में। हम हरदम जियतानी रे। क्यूट रिकॉर्डिंग स्टूडियो गुरुवालिया बाजार कुशीनगर। डीजे मनीष रक्सौल। जखम साथी भइल बा, ई दहसा नहीं के कोइल बा। हम कैसे जियरवा रे प्यारवा के डोर टूट गइल बा। पल पल याद सतावेला, पल पल याद सतावेला उ बसल बाड़ी शरीरे में। लागता जाने ना रहली, लागता जाने ना रहली हथवा के हमारा लकीरे में। लागता जाने ना रहली हथवा के हमारा लकीरे में। हम हरदम जियता